Premi Rakesh Entertainment YouTube channel. लेके लबारा बाटे लोने पर टेम्पो भइल दीवाना जब से हमारा से प्यार कइले बा। सुना सुख खातिर बिजनेस हजार कइले बा। ये सखी भइल दीवाना जब से हमारा से प्यार कइले बा। सुना सुख खातिर बिजनेस हजार कइले बा। रहे नहीं हमारा से दूर ये सखी, रहे नहीं हमारा से दूर ये सखी। लेके लभर बाटे लोने पर टेम्पू मिले आवेला नौबतपुर ये सखी। लेके लभर बाटे लोने पर टेम्पू मिले आवेला पोठही ये सखी, ये सखी। गौआ में आबे जब दुआरा से गुजरे मारेला हौरन हम आए जाई बहरे। ये सखी का बताई हो। गौआ में आबे जब दुआरा से गुजरे मारेला हौरन हम आए जाई बहरे। ताके नजारा भरा पूरा ये सखी, ताके नजारा भरा पूरा ये सखी। लेके लभरा बाटे लोने पर टेम्पू मिले आवेला रामपुर ये सखी। लेके लभरा बाटे लोने पर टेम्पू मिले आवेला अलीपुर ये सखी, ये सखी। लेके लभरा बाटे लोने पर टेम्पू दिन भर में 4 बेरा चक्कर मारे घर के। जोड़ी ना बाटे दोसर प्रेमी रकेश के। ये सखी का बताई हो। दिन भर में 4 बेरा चक्कर मारे घर के। जोड़ी ना बाटे दोसर प्रेमी रकेश के। राकेश अकेला लागे गुड़ ये सखी, राकेश अकेला लागे गुड़ ये सखी। लेके लभर बाटे लोने पर टेम्पू मिले आवेला पुनः पुनः ये सखी। लेके लभर बाटे लोने पर टेम्पू मिले आवेला मीठापुर ये सखी, ये सखी का बताई हो।